जय सेवालाल भाई, म सुधाकर रामधन राठोड, बंजारा, महाराष्ट्र माईर से बंजारा, ST my आरक्षण मळी जाणू करता प्रयत्नशील छ। आणि मनी बी मार मित्र फोन आयो तो की बाबा सुधाकर, तू बी एखादी कविता कर, जेणेकरून समाजेन मोटिवेशन मळे। तो मारू एक प्रयत्न, म प्रयत्नेती एक कविता किदो छू। आवाज आचो छे, पण सुरे माई गायेर कोशिश करू छू। कवितार नाम छ बंजारा आंदोलन। वादळ छ धोळो बंजाराचा हाम, आरक्षणे वासू रोड करा जाम, अरे रोड करा जाम। सेवालाल महाराज बंजारारो देव, देशे माई तोड नाके समाजेन देख, अरे समाजेन देख। अलग अलग राज्ये माई सवलत काई, स्वार्थी लोक तोडरेच आपणच लोई, अरे आपणच लोई। करताणी आब आपण रस्ता पर आवा, देय कोनी आरक्षण तो कोरटेम जावा, अरे कोरटेम जावा। हैदराबाद गॅजेट आरक्षण दच, महाराष्ट्रेम का पडरोच पेच, अरे पडरोच पेच। जाग बंजारा तू सवलते वासू, घरे माई बेसताणी मत गाळ आसू, अरे मत गाळ आसू। ST माई आरक्षण समाजेन मळिय, नवीन पिढीन बलिदान कळिय, अरे बलिदान कळिय। ओरे वासू उपोषणेन विनोद आडे बेटो, जिंतूर तालुकार छोराई छोटो, अरे छोराई छोटो। ओरे संघर्षेन समर्थन दो रे भाई, निवेदन लेताणी जल्दी जाव कोई, अरे जल्दी जाव कोई। एकलेती मळेनी आरक्षण देख, जरांगे पाटील कंती लो जरा शिक, अरे लो जरा शिक। विजय छ नक्की, फक्त एकजूट हो, सब जमताणी सेवालाल को, अरे सेवालाल को। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।